पुजारी असन लगत हे, कतका सुंदर गाना गात हे कि पता पूजा करे जात हे कि कहाँ जात हे, तेकर आगू में ते काबर मुंह कान ला आनी बानी के मटका मटका के बना बना के ओकर आगू में जाके अइसे अइसे करत हस रे? कइसे करबे? हमू मन ला तो शौक लागथे का। काय के? भात साग खाए के। वाह, ललेश्वर। ओए। देखत हस तो भाई, बिचारी अतका रात के आत हे, का बात हे, कइसे हे, का हे, तेला थोड़ा से पता कर लेते तो अच्छा लगतिस भाई। 12 बजे हे रात। रात। माई लोगन के जात। जात हे भाई। बिचारी के शरीर में का दुख हे, तकलीफ हे। हव। अरे कहाँ के नारी हे, कहाँ जात हे, कहाँ आत हे। सही बात हे जी। उही ला पता लगा करना हे, कहा था। जा भाई, जा, जा, जा। अब बड़े भैया अस, नइ जाहूँ, तहू ला कहि डारबे। मतलब इज्जत से बात करना हे। इज्जत से मस्त देख, जाके गोठियाबे। एक तो मैं जिंदगी में कोनो माई लोगन मन सन बात नइ करे हूँ। एकन ध्यान दे रबे। जा भाई, जा, जा, नइ लागे, जा। अरे ये बब्बा, माई लोगन मन के मुड़ी खाल्हे तनी रथे कि ऊपर तनी जी? ऊपर तनी। नहीं, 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 इसने नहीं बने। तोर मन कइसे लागे रानी, महला भीतरी में तोर मन कइसे लागे? तोर मन कइसे लागे रानी, महला भीतरी में तोर मन कइसे लागे? कतेक सुंदर बिचारी सती नारी असन जइसे लागत हे, ओकर सामने में जाके ते काबर दुनिया भर के वहाँ कइसे लागे राजा महल मार। वो तो जानदार रे। सुधवा जा पूछ के आबे। ये रानी, ये रानी, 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 तोर दाई गे हे पानी। ये रानी, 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 तोर दाई गे हे पानी। तोर दादा गे हे लीला, अउ भात हो गे गीला। का तमाशा लगा के रखे हस ते? कइसे? तोला सुंदर बात करे बर आगे कहा तो ते काय? सीधा जा। बाहिया में कसी के सैया। ले ले चुम्मा चट चट, ले ले चुम्मा चट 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 चट। वास्तविक में ते कभू नहीं सुधरस ते ह। मतलब इज्जत से बात करना। इज्जत से जाके बात कर। ए, होलो, होलो। ए! उसने इज्जत से बात करथे, होलो, होलो नहीं कहा हे। हेलो बोल। Hello, hello. ए, हेलो। ए, नोनी सिंह। ए! माई लोगन ल ते सिंह कबे रे? ए, नोनी मन के सिंह नहीं रहाय जी, नोना मन के रथे। राम सिंह, भगवान सिंह अउ प्यान सिंह। अच्छा, लड़की मन के सिंह नहीं रहाय ना। ए, अनिता कुमार। स्त्रीलिंग पुरलिंग के भी तोला ज्ञान नहीं हे, हाँ? कुमारी अनिता बोल, अनिता कुमार मत बोल। अई कस वो बाई, नहीं सुनस का कथों? अई काई भैया, काई भैया, काई गा, काई भैया, काई गा। ये दे तेंदू। ओला तेंदू खवाए बर आस रे, तेंदू मांगत हे तोला, ये दे तेंदू कथस। आधा रात होथे त हम माई लोगन ला देखथों त हम मोर तेंदू ह अपने अपन पाक जथे। अच्छा। भैया। बड़ा तेंदू वाला हस ते ह। ये लेड़गी कहीं के। आई? आदमी ला डरवा डारबे तैं हर। आई, तहीं डरवा डारबे, त मैं डरवा डारहूं गा। भौजी। आई, काई बाबू? पाँव परत हों। तोला लाज नहीं लागे? कइसे गोठियाथस बाबू, हैं? नहीं गा, देवर भौजाई के हा, भाई अउ बहिनी के रिश्ता होथे बाबू। मैं तोर पाँव परत हों गा। मैं कइसे करत हों गा? अइसे काबर गोठियाथस बाबू? लेड़गी सुन तो। हाँ। आज कतका दिन होगे तोला हमर भैया ल छोड़े? सुनत हस बाबू? हैं? निमान से गा, मोला 6-6 महीना होगे गा, तोर हे बाबू, 6-6 महीना होगे गा, मोर मइके में बइठे हवंव। 6 महीना होगे तोर मइके में बइठे हस। हाँ। एको दिन नी उठे। आई। ए! 6 महीना ले बइठे हे तो कहीं ओला उठा, वो काय उठे बर कहाथे ते? नहीं गा, कतेक लागथे सेप्टिक बाथरूम जाए बर, कइसे बड़े? भौजी। आई काय बाबू? रात तो भैया के सुरता नी लागिस तो नी लागिस। हाँ गा। एक झन भतीजा अउ भतीजिन हे, तेकर तो कम से कम सुरता करते ले। भगवान कसम गा, तोर भतीजा भतीजी, तोर भैया के घलो सुरता लागथे बाबू। लेकिन देख तो गा, अइसे का गलती होगे, सुनत हस बाबू? कइसे? हाय गा, अइसे कौन से घर हे, अइसे कौन से गाँव हे, जो कि नारी अउ पुरुष झगड़ा नहीं होय गा? सही बात हे। आजकल थारी लोटा ला घलो पटकबे त ठिनिन ठनन करथे बाबू। करथे, करथे। ते तो मनुष्य के जात अन। हाँ, हाँ, हाँ। हाँ, रहा तो अइसे ही कोन नारी परानी झगड़ा नहीं होवत होही, कोन पुरुष झगड़ा नहीं होवत होही अपन अपन घर में, हाँ। जो कि मोला दूधी बार के झगड़ा में तोर भैया ह मोला 6-6 महीना निकाल दे हवय बाबू। लड़की, ओकर बर तें ह टेंशन मत पाल। हाँ। भैया ला मैं मना बुझा के तोला लेगहूँ। अइसे? हाँ, हाँ, हाँ। ले का होही बाबू? ए भैया। हाँ। सुना, का बात हे भाई? जेन माई लोगन ला ते पूछे बर भेजे रहे ना, हाँ। वो कोनो दूसरा नहीं होय भैया। कोन यार? वो तो तुंहर इहाँ के भौजी हरे। का? तब। तोर भौजी हरे हे? तब जी। ललेश्वर भाई। ओए। आज 6-6 महीना होगे तोर भाई, तोर भौजी ला घर ले निकले। निकले। पता नहीं एक दिन सोर न खबर, कहीं बात न चीत कुछ नहीं होहे अउ 6-6 महीना ले बइठे हो अपन घर में। हाँ, हाँ। आज का करे बर आए हो हाजी? काबर, विश्वकर्मा पूजा के उपलक्ष्य में इहाँ कार्यक्रम होत हे, मेला भराए हे, तो लालच में राखी कहिके आत हे। अच्छा। हाँ, हाँ। एकर सारी भेद ल ते जा, ओकर का विचार हे तेला पता करके आबे जा। मैं तोर कहना समझ गेंव, मतलब 6 महीना के बाद में आत हे तो नी राखों कहत हस। कइसे राखों यार, 6-6 महीना ले पता नहीं कइसे रहिस ना कइसे रहिस, तेकर काय में कोई ठिकाना हे, ओकर कोई गारंटी हे? ये तो जंजाल होगे रे भैया। तमड़ाउल होगे जी, कंडिल बुता गे, तमड़ाउल होगे, तमड़ाउल होगे जी, चिमनी बुता गे, तमड़ाउल होगे। भौजी। आई काई बाबू? कहूँ तो लज लज ना कुढ़ाई लड़की। ये दई का बात हे गा, का बात हे, तेला साफ बता ना बाबू। भैया के कहना हे, हाँ। जेन रास्ता में तैं आए हस भौजी, हाँ। वही रास्ता में तैं चले जा, भैया तोला रखने वाला नहीं हे। अइसे? हाँ। तोर भैया मोला नहीं रखूं कथे गा? हाँ। अइसे तोर भैया सही में मोला नहीं रखूं कथे बाबू? नहीं रखूं कथे। ले का होई बाबू, ले का होई? तोर भैया मोला नहीं रखूं कथे तो का होई? मोर चिरी अंगठी फोटको, तोर भैया सही सही कटको। हाँ? चीनी अंगठी फोटको, तोर भैया सही कटको। सुन तो। काई? पानी ला पिए हस छान के, हाँ। अउ डौका ला तो बनाए हस जान के, अउ तोला काय जियान परत हे? नहीं गा, नहीं रखूं कहाथे, तो महूं नहीं रहूं गा ओकर घर, महूं नहीं रहूं। अउ कहीं दुकाल थोड़े परे हे। आई सुनत हस बाबू? कइसे? आई मोला कछु चीज के दुकाल नहीं परे गा, तोर भैया नहीं रखूं कहाथे ना, तो महूं नहीं रहूं गा, महूं नहीं जाऊं ओकर घर बर। तोर कहना ल मैं समझ गेंव। पाँव रही तो पनही का दुकाल, पाँव रही तो पनही का दुकाल कहाथस। हाँ, हाँ। लड़की, पाँव रही तो पनही के दुकाल कहे ले नी हो जाय। आपन नापा म लेबे तेला कबे, दूसरा के नापा के का ढिल्ला होही कि टांट। लड़की, काई? भैया के कहना हे, दूनों झन के दाल चावल एक में नी पके किहिस। हाँ। जेन रास्ता में आए हस, ते रास्ता में चले जाते हैं। ले का होई बाबू, तोहर भैया मोला नहीं राखी ना, कोई बात नहीं हे गा। ये संसार, ये जुग बहुत बड़े हे बाबू। सुनत हस, महूं कोनो मेर भीख मांग के खा लूहूं, लेकिन तोहर भैया घर जाके मुख नहीं देखाऊं, बता देवत हूं। हाँ, तहूं बाप के बेटी अस भौजी, ये बात ला जाके भैया ला बतात हूं मैं। ए भैया। कइसे होगे भाई? तैं बोले भाभी ला नी रखों कहिके। हाँ। ओला जेन रास्ता में आए रहिस, तेन रास्ता में भगा देंव। हाँ, अच्छा, बहुत अच्छा। लेकिन एक ठन बात मोला समझ नहीं आथे। का बात हे जी? रात तो भौजी ला ते काकर भरोसा में निकाले हस? काकर भरोसा में निकाले हूँ? हाँ। अरे काकर भरोसा में निकालूं, अपने आप गिसे हो। यहू विचित्र हे। अब मैं जानत हंव, भौजी ला तो निकाल दिस, मोला पानी लान कही, खाना बना कही। भैया, मैं समझ गेंव, मोरे भरोसा म ते निकाले हस। अरे पगला, तोर रहत ले मैं काकर भरोसा करहूं यार? एक बात हे। हाँ। चलो भाई, चल हम खेत कमाए बर चल देबो। हाँ। खेत ले काम करके आबो। हाँ, वो तो है। अरे पानी लान कबे, पानी लान दूहूं। हाँ भाई। खाना बना कबे, खाना ला बना दूहूं। बिल्कुल बनाबे। अरे मोला थक लागत हे, बिस्तर लगा कबे, बिस्तर ला लगा दूहूं। अरे छोटे भाई अस करे लागही, काबर नहीं? अरे छोटे भाई, मोर गोड़ हाथ ह दरद करत हे, मोर गोड़ हाथ में तेल लगा कबे, तेल ला लगा दूहूं। अरे छोटे भाई अस यार, सेवा करे में का हे बड़े भाई के? अउ कहीं कहीं बुता ल तियारबे तहां। यो, अउ तोला काय बुता तियारहूं जी? मोला नइ सकाय दाई। ए! अड़े रोट मई लोगन के बुता ला मैं नी करे सकों, पानी कांजी के बुता ला भैया। कैसे? मैं हर मोर भरोसा म निकाले होबे, हाँ। तो तोर गलतफहमी हे। तैं ह एक काम कर, ओ जइसने रस्ता म आथे, ओसने रस्ता म चले जाए। ओकर बारे में पहिली पूछ, 6-6 महीना रहिस, का करिस, का नहीं करिस, तेकर बारे में। चल जा। तब पता चलही वहू ला। तब पता चलही। ए, भौजी वो। आई काय बाबू? लड़की। हाँ? तोला तो भैया निकाले निकाल दिस। आई निकाल तो दे हवय गा। तैं जाए अपन रस्ता में। हाँ बाबू। हमन जात हन अपन रस्ता में। हाँ। कैसे? कैसे? अब जाबे तोर रस्ता में। आई जाहूं नहीं तो का करहूं दाई, तुमन तो नहीं रखहूं कहत हो गा दूनों भाई। अब कैसे करबे, तोरो खंगे हे। हाँ। तब कनहू करा तो तहूं ला लागही। लेकिन एक ठन बाबू सुनत हस? कैसे? तैं मोला कहत हस तोर भैया ह मोला नहीं रखहूं कहत हे गा। हाँ, हाँ, हाँ। लेकिन महूं ये गांव में एक झन ला बना डरे हूं बाबू। हाँ? बना डरे हूं कथूं गा। ये मन कैसे जिहां जाथे तिहां लब लब बना डारथे रे भैया। हमला बने बने तो कोन पूछे, बही भूतही ह घलुक नी पूछे। भौजी, आई काई? एक बात हे लड़की। हाँ गा। ये दारी के भैया कैसे वाला हे कन देखा तो। आई सुनत हस बाबू? कैसे? तोहर भैया ह 18 में हे, तो ये ह बिल्कुल 19 में हवय गा। ए बप्पा, एक पॉइंट के आगे। हाँ। कते, चल, चल। देखबे बाबू। चल तो, चल तो। ले चल मोर पीछे पीछे आ, तोर भैया ला दिखाहूं। आई सुनत हस बाबू? हैं? तैं मोला पूछत हस तोर भैया का कोते ला बनाए हस कहिके। हाँ, हाँ, हाँ। सुनत हवस बाबू? कैसे? ये दे आबे त तो बताहूं गा। कति हरे? ये दे बनाए हूं। ए बप्पा! ए भौजी। काय गा? अतका दिन ले दुख पाए तो पाए। हाँ। ये दारी के भैया कबे ते एकदम अजय देवगन हे। आई, बने चुंदी ल नी बढ़ाते वो। कलर करवा देबे सैलून में लेके, सैलून में। हाँ। ए भैया। हो। सुनत हस? कैसे? ये तो अलहन होगे भैया। का होगे? भौजी ला निकालन नी पाए हन। अउ भौजी दूसरा बना डारिस। का? दूसरा भैया बना डारिस। अरे अगर तोर भाभी दूसरा ला बना डारिस तो फिर ओकर का मुख ला देखूं मैं, हाँ? बना डारिस तो बना डारे जाए। लेकिन एक बात याद रखे, बोलबे जा ओला। कैसे? अपन मर्जी से बना हे ना तो तलाक होहे ना कुछ, समाज में कुछ पैसा वैसा कुछ बटा हे, ये सारी भरपाई ला पहली कर दे, ओकर बाद फिर वो कहीं भी चले जाए। तब पता चलही। अरे कोनो ढेला पखरा नी होय, काकरो बाई फोकट में मिल जाही। हमर साहू समाज में 10,051 रुपया बिहतरी हे, 10,051 रुपया ल पटही, तब भौजी ल राखही बड़े हा। ए भौजी वो! आई काई बाबू? सुनत हस? हाँ। बने तहूँ हकेन के बनाए हस भैया ला। ईमान से हकेन के बनाए हंव, कैसे कहत हस वो? ये हे बप्पा। फोकट के पाउडर में मुंह चिकनाए ले मुंह ह ओग्गर नी दिखे बड़े। फेर अच्छा हिम्मत वाला हे, बने बनाए हंव कथे। एक बात हे। काय गा? तैं तो जानत हस भौजी, हमर सामाजिक रूल में 10,051 रुपया बिहतरी हे। हाँ। 10,051 रुपया ला भींच के तुरंत रख। वो बड़े ला का 10,051 रुपया ला अरन बरन कोदो दरन, जब भे 10,051 रुपया देबे तब इहाँ ले टरन। बने तो कहाथे, बने तो कहाथे बाबू ह, बनाए के बेरा तो बनाहूं रे, बनाहूं रे अमली कहि दे, अभी का गेच गेच करत हस, ले ना, पटा पैसा ला। सोझे बनाए ले, नी हो जाए बड़े। 10,051 रुपया तोर खेत खार ला गिरवी धर अउ रख। भौजी। काय बाबू? कई कोने वो ह? आई सुनत हस बाबू? हैं? निमानते मैं तोला कइसे कही कहिके ठगत रहेंव गा। कोने? ए कोने जानथस? कोन हरे? ए ह मोर दादी हरे गा, तेकर नाम से मजाक करत रहेंव। पप्पा, धन तो कहीं उल्टा पुल्टा नी बक पारे हंव, नी तो फेंक के रहपट मोला लगाए रहतिस। ए दादी, अब भौजी के दादी अस तो मोरो दादी अस गा। सुन ना, भौजी ला चाहे तेहर 1 घंटा बनास कि आधा घंटा बनास, ले, ओतकी म संतोष रह। लेड़गी कहीं के। आई काय गा? डरवादार रहे ह। आई तहूँ तो डरवादार रहे बाबू, मोला पहिली ले। लेड़गी। हाँ? अब आज के बाद तोला नी मारों कहाथे भैया। अइसे? ए भैया। हाँ। देख सुन। कइसे? अरे संसार में नारी प्राणी रहिबे, हाँ। पति पत्नी रहिबे, उही में झगड़ा होबे, उही में मिलबे, तब ये संसार हर चलथे मोर भैया। वो तो है। आज के बाद भौजी ल तहूँ नहीं मारबे अउ वहू छोटे छोटे गलती ला ध्यान नहीं दे। अरे भाई, आज 6-6 महीना मोर से अलग होए के बावजूद भी मोर बर ले अतका ओकर मया हावे, तो मोरो मया ओकर बर हावे जी। सही बात है भैया। घर हर नारी के बिना बड़ा सुन्ना लगथे भाई, वीरान लगथे। तो आज मन से सुंदर संघर गेन, तो हमर घर हर फेर स्वर्ग जैसे लगे। ए भौजी। ए, काय बाबू? चल भैया के पाँव पर, अउ एक बात है सुन तो। काय? ये दारी कहूँ तोला रात बिकाल के मारही ना। आई तोर भैया, हाँ। तैं तो जानत हस। हाँ। मात्र एक ठन के पर्दा आड़ में मैं रथों। आई हाव तो। रात के कहूँ ये दारी तोला भैया मारही ना। हाँ। तो मोला उठाबे। आई काबर गा? छोड़ाए बर। तोला कहीं नहीं लागे बाबू। नी मारे ये दारी। नहीं मारे। चल पाँव पर। ले वो मोर से बहुत बड़े गलती होगे, हो सकी तो मोला माफ करबे। अरे माफी छे भाई, खुश रह। आई सुनत हस बाबू। कैसे भौजी? तुम्हर भैया के चाल बहुत, बहुत बिगड़ गे हे। बिगड़ गे हे। हाँ, हाँ। एकरे सेती ते बोलथों, का बोलथों जानथस? कैसे? अनबोल ना हस बोलत नइ अस, मन के भेद ला खोलत नइ अस। अनबोल ना हस बोलत नइ अस, मन के भेद ला खोलत नइ अस। सुरता मा आथस करिया रे। सुरता मा आथस करिया रे, मया ला बढ़ा के तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला रे। तैं दगा मा डारे। तैं दगा मा डारे मोला रे। संगी संगवारी हो, ये रहिस हमर धान की कटोरा संस्था द्वारा, जेन ल कहिथे जोकर अउ परी।